बेजुबान के बलि तैं मांगे दाई, का तोरो अंतस नइ रोथे? तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। कई झन एकर हमन ला धमकी भी दिस कि गुंडा, डाकू, लूटने वाला सब दिखाए भैया। उघरा होके दिखाए। अच्छा। एमे चाकू पड़े हे, एमे चाकू पड़े हे, पीठ में चाकू पड़े हे। कारी सवरेंगी गाल मा तिल वो, हो, हो, जब ले देखेंव तोला रानी, आ गे हे दिल वो, अनार गोंदा फूल। उवत सूरज के सुंदर हे लाली गा, तोला मिले बर बोलाहूँ, आ जाबे काली ना, मयारू जोड़ी मोर। नमस्कार, जय जोहार, जय माता दी। आप सबो संगवारी मन ला नवरात्रि पर्व के गाड़ा गाड़ा बधाई हे। आप मन ला दिखाई देत होही संगवारी हो, बड़े से पोस्टर लगे हुए हे, तोला का बलि मैं देवों दाई करके एक गाना हबे, बलि प्रथा ऊपर आधारित हे। जो जीव के हत्या होत हे, जो बलि दे जाथे, ओला रोके बर ये गीत ला बनाए हे हिरेश सिन्हा भैया ह। अउ ये गाना ला मैं सुने हूँ कल रात कन, तो मोर से रहा नहीं गिस। और ये गीत के विषय में चर्चा करे बर मैं पहुँचे हुए हूँ चारामा में भैया हिरेश सिन्हा के पास, और बातचीत करबो हिरेश भैया से और जानबो कि आखिर ये गीत ला काबर बनाए हे, का कुछ कहानी हे ये गीत के। आप मन ला तो सुनाए, मतलब सुनहू तो पता चल जाही कि कौन से विषय में ये गाना बने हुए, टाइटल देख के आप मन ला समझ आत होही। तो मैं चारामा के ये कोरर चौक के पास हूँ, बड़े से एक पोस्टर लगे हुए हे और ये गीत के बारे में हमन ह गोठ बात करबो। एक झन भैया मन आवत हे और जानबो ये गीत के बारे में का कहत हे, कतेक परिवर्तन लात हे ये गीत ह, हमन जानबो। सबले पहली आप मन ह ये बताओ, ये जो पोस्टर देखत हो आप मन ह, तोला का बलि मैं देवों दाई करके, तो ये गाना ला आप मन सुने हो, देखे हो कि नहीं? जी हाँ, गाना ला सुने हन, देखे हन। अउ ये टेलीफिल्म में हमू ला अभिनय करे के, एकर हिस्सा बने के हमू ला अवसर मिले हे। जी, तो आप मन में अदाकारी करे हो, मतलब अभिनय करे हो? जी हाँ, जी हाँ। जी, जी, तो आप मन कौन से रोल में रहे हो? गांव के मुखिया के हिसाब से। जी, आप मन अपन नाम बताहू, परिचय बताहू। मैं यादव राम साहू, जी। ग्राम सिरसदा, विकासखंड चारामा, जिला कांकेर, छत्तीसगढ़ के निवासी हरों। जी, अच्छा, तो ये गाना के बारे में आप मन बताहू, जो गाना अभी यूट्यूब में काफ़ी चलत हे और नवरात्रि चलत अभी, तो का लगथे आप मन ला, परिवर्तन लाही ये गाना ह? ये गाना आए के बाद से कतेक प्रभाव पड़ी समाज में? जी, ये गाना के जैसे जो मुखड़ा है, तोला का बलि मैं देवंव दाई, जीव ला मारे में पीड़ा होथे। एकर उद्देश्य साफ है कि हमन जो अपन जो मंदिर है, देवाला है, धार्मिक स्थान है, वहाँ हमन निरीह जीव जंतु जानवर के बलि जो देथन, ये जो बलि देथन, ये में जो हिंसा होथे निरीह जीव के, वो जानवर के बलि दे से, जानवर के हत्या होए से, हिंसा होए से रोके के एकर मुख्य उद्देश्य है। और एकर से जनमानस में काफ़ी कुछ बदलाव आए हे और ये गाना जनमानस के पटल में काफ़ी लोकप्रिय हो चुके हे बहुत कम दिन में। जी, कहाँ जात हो भैया आप मन ह? भैया, मैं मोर निजी काम से मैं चारामा आए रहे हूँ। अच्छा। और आप ला जैसे यहाँ पे देखे हूँ, आप कोई बात ला या ये विषय लेके शूटिंग वूटिंग करत रहे हो, आपके यहाँ पे वक्तव्य होत रहिसे, तो आप ला भी बहुत बहुत साधुवाद और आप ला जय जोहार। आप हर मोर मितान चैनल के संचालक हो, आप ह छत्तीसगढ़ नहीं वरन पूरा भारत में आपके चैनल काफ़ी लोकप्रिय है। आप ला बहुत बहुत धन्यवाद भैया। और भारत के संस्कृति और समाज के जो विषय है, जेकर से हमला शिक्षा और हमर लोग के आचरण में परिवर्तन आए, ऐसन आपके जो विचार है, एकर बर आप ला मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। आपसे हमला बहुत कुछ सीखे मिलिस, आपसे मिले के अवसर मिलिस। बहुत बहुत धन्यवाद भैया। बहुत बहुत धन्यवाद भैया आप मन के भी। तो संगवारी हो, ऐसन जो पोस्टर है, आप मन अधिकतर देखत हो, बड़े बड़े पोस्टर जो रहिथे, कई फिल्म के प्रचार प्रसार बर रहिथे, या फिर नेता मन ह, या फिर कुछ विज्ञापन के लिए लगाए रहिथे, ऐसे बड़े बड़े होर्डिंग है, पोस्टर है। लेकिन ये जो पोस्टर देखत हो आप मन ह, बलि प्रथा ऊपर आधारित है, जो बलि दे जाथे, ओला रोके बर जो गाना बना है, ओखर जो है पोस्टर लगाए हुए है हिरेश भैया ह चारामा में। तो कहीं ना कहीं एक संदेश दे गए है गीत के माध्यम से, और लगातार उखर मन के जो गीत रहिथे, ओमे हमन देखथन, ऐसने ही जो है संदेश हमेशा हमन ला देखे बर मिलथे, सुने बर मिलथे गीत के माध्यम से। तो हमन ह गायक हिरेश सिन्हा के पास भी जाबो और गोठ बात करबो ये गीत के बारे में। बिल्कुल आप मन ह बने रहू संगवारी हो। तो चलो अब सीधा जाथन गायक के पास। तो संगवारी हो, मैं पहुंच चुके हूँ गायक भैया हिरेश सिन्हा के पास और जितेश्वरी सिन्हा जी हमारे बीच में हवे। और आप मन ला तो बता ही चुके हूँ कि तोला का बलि मैं देवंव दाई जो गाना है, जो एक समाज ला संदेश देथे गाना ह, तो ये विषय में हमन ह बात करे बर पहुँचे हवन और गोठ बात करबो, आखिर ये गाना ला जो बनाए के उद्देश्य का हे, कैसे बनिस ये गाना ला, जो इतना अभी वायरल चलत हे सोशल मीडिया में। आप मन भी सुने होहू संगवारी हो, नहीं सुने होहू तो एक बार जाके आप मन ह सुन सकत हो, यूट्यूब में हवे ये गाना ह। तो बातचीत के शुरुआत में सबले पहली मैम से करथों। मैम, सबले पहली तो आप मन के बहुत बहुत स्वागत हे। जो अभी हाल ही में जो गाना चलत हे, एकर बारे में हमन ह बात करे बर पहुँचे हन आप मन के बीच में। कैसे देखथव ये गीत ला आप मन ह, जो अभी ये गाना इतना वायरल होत हे, कैसे सोचे हो आप मन ह, कैसे कल्पना करे हो ये गाना ला बनाना चाहिए ऐसे करके? सबसे पहली तो समस्त जनता जनार्दन ला सादर प्रणाम, जय सिया राम। और आपो ला सादर धन्यवाद, मोर मितान चैनल ला सादर धन्यवाद कि आप ये गाना ला सुन के हमर तक पहुँचे हो। और भैया, ये गाना ला लिखे के पीछे उद्देश्य हे बलि प्रथा के विरोध। जेन धर्म के नाम पे आज पाखंड चलत हे, वो गीत ला लिखे के पीछे उद्देश्य ही यही है कि हमर सनातन धर्म में कहीं भी बलि प्रथा के, मतलब, समर्थन नहीं किए गए हे। और ये गाना में आप ला प्रमाण भी मिल जाही। और समाज में जो कुरीति हे, वो कुरीति ला दूर करे बर हमन ये गाना ला समाज के बीच में लाए हन। जैसे एक सती प्रथा कुरीति रिहिस हे, लोगन ला जब पता चलिस कि ये बहुत गलत काम हे, तो ओला समाप्त किए गिस। ऐसे ही बलि प्रथा भी एक बहुत बड़े कुरीति हे समाज में। देखो, स्वाद के चक्कर में अगर व्यक्ति ह मांस भक्षण करत हे, अपन निजी व्यक्तिगत भाव हरे वो ह, ओकर लिए मोला कुछ नहीं बोलना हे, वो अपन व्यक्तिगत राय हे जे खाए। लेकिन धार्मिक स्थान में, माता रानी के मंदिर में, भगवान के मंदिर में जा कर के कहत हे कि माता मोल बलि मांगत हे, तो जेन महतारी ये जगत में सब सृष्टि के संरचना करने वाली है, आदि शक्ति जेहि जग उपजाया, जेकर लिए कहे गए हे, तो वो सकल जगत के निर्मात्री है और सब जीव ला जेन ह जन्म दे हे, वो महतारी के सामने अगर ओकर औलाद के गला काटे जाही, तो वो कैसे खुश हो सकथे? ऐसे हो ही नहीं सके। काबर कि व्यवहार में भी कोनो महतारी के सामने अगर कोनो ओकर लइका के गला काट दे, तो माँ खुश कैसे हो सकथे? तो वो तो सकल जगत की माता है, सबके जन्म देने वाली है, और वो माता के सामने अगर कोई जीव के हत्या करे जाए, तो ओला खुशी नहीं, बल्कि दुखी होही। अउ इही बात ला समाज के बीच में रखे बर कि हमर आदि शक्ति माता या हमर सनातन वैदिक धर्म में कहीं भी बलि प्रथा के समर्थन नहीं किए गए हे। और ये बात ला समाज के बीच में लाए बर, ताकि आने वाला पीढ़ी ये गीत से प्रेरणा ले सके और बलि प्रथा जो कुरीति है, जो कुप्रथा है, वो कुप्रथा ला दूर करे के प्रयास में ये गीत लिखे गए हे। और सबसे अच्छा बात तो ये गाना ला लिखे के पीछे आपके भाव कैसे, ऐसे पूछत रहे हो। जी, जी। तो जीवन में एक हमर घटना घटिस, हमन हमेशा रामायण के कार्यक्रम करथन तो घूमत रहिथन यहाँ वहाँ। तो एक मंदिर में गे रहेन भैया, तो वहाँ देखेन कि वही बलि प्रथा चलथे वो मंदिर में। जी। तो वहाँ एक ट्रक खड़े रहिस हे और वो ट्रक में छोटे-छोटे दारू के बोतल मन ला जोरत रहिस हे। अच्छा। तो आगे बढ़ के देखेन तो पूरा वहाँ दारू के बॉटल फेंका हे, ओला बिन-बिन के पूरा ट्रक में जोरत हे। अउ जेन मन ह बलि प्रथा के लिए बलि लेके बकरा जा हे, ओला प्रसाद कहत हे, मतलब मांस ला प्रसाद कहत हे। अउ ओला खात हे काकर सन? दारू पी-पी के। जी। तो प्रसाद हरे त प्रसाद ला दारू के साथ में। तो मोला ये लगिस कि ये सब आडंबर, ये पाखंड हे, काबर कि ये मन ह ना वहाँ बलि प्रथा के नाम से तो जाथे, आदि शक्ति ल खुश करे बर जात हन कहि के दिखावा करथे, लेकिन वहाँ पिकनिक पार्क बना के रखे हे मंदिर ला, मांस मदिरालय बना के रखे हे। तो ये सबसे बड़े दुखद विषय हे हमर सनातन धर्म के, कि दूसरा विधर्मी मन हमर सनातन धर्म में आवाज उठाथे। एकर पीछे कारण यही हे कि हम हिंदू ही खुद अपन सनातन धर्म के मजाक बना के रखे हुए हैं। अब सोचो, जेन पवित्र मंदिर में जाके मन ला शांति मिलना चाहिए, वो जगह में शराब पियत हे, मांस खावत हे, और वो ऐसे पवित्र स्थान ला अपवित्र करत हे। ऐसे दुर्घटना, ये सत्य घटना हरे। जी। तो ऐसे दुर्घटना जब देखेन ना, तो मन में बहुत आत्मिक रूप से पीड़ा होइस और मन में ये भाव होइस कि का हमर सनातन धर्म में ऐसे कुछ बात हे कि भेड़ चाल लोगन जो है चलत हे, जानकारी तो है नहीं, बस अंधा अनुकरण और गलत परंपरा ला लेकर के ये काम किए जात हे। तो एकर पीछे वास्तविकता का है, सही बात का है, धर्मशास्त्र में एकर पीछे रहस्य का है, ये बात ला मन में प्रश्न उठिस। तो हमन दोनों एक साल से ये बात ला धर्म ग्रंथ में खोजे हन, जी। प्रमाण निकाले हन, जेकर प्रमाण गाना के आखिरी में दिए गए हे। तो ये गाना ला लिखे के पीछे उद्देश्य यही है कि समाज में जो बलि प्रथा नामक कुप्रथा है, वो दूर हो और जनमानस ला ये पता चले कि हमर सनातन धर्म में ऐसे कुप्रथा के कहीं भी समर्थन नहीं किए गए हे। जी, बिल्कुल, आप मन बहुत सरल भाषा में समझाए हो आप मन ह। भैया, आप मन ह ये बताओ, जो गाना हमन सुनत हन, ये गाना के आए से का लगथे, समाज में कतेक बदलाव होने वाला है या होवत हे, का बोलना चाहो आप मन? देखो सर, समाज में अच्छा व्यक्ति हे और बुरा व्यक्ति भी हे। जी। समाज में केवल बुरा व्यक्ति रहतिस ना, तो समाज नहीं चल पातिस। अच्छा व्यक्ति भी हे, तब समाज चलत हे। तो कई झन एकर हमन ला धमकी भी दिस कि ये गाना बंद करो। काबर ओकर मन के जो हो सकथे, ओकर व्यापार ठप चलत होही। तो ये बंद करो ऐसे कहिके, तो टीआई साहब ला बोल के वो फोन में बात करवाए हों। तो अच्छा। टीआई साहब निराकरण करिस। देख भैया, पहली बात तो मानव हरन ना, तो जैसे चांद के धर्म हे शीतलता देना, आग के धर्म हे जलाना, उसने हम मनुष्य के धर्म भी एक हे। हमरो कुछ धर्म हे, वो धर्म हे सेवा धर्म। प्राण बचाना, प्राण लेना नहीं है। तो ये गीत निकले के बाद ना सर, 200 से 250 व्यक्ति मन मोला खुद मैसेज करके, मैसेज करे जी। कि इस गीत ने हमें, मतलब हमर जीवन परिवर्तन कर दिस। आज के बाद ये गीत जिंदगी में आए के बाद हम मांस भक्षण नहीं करन। और दूसर, हमर परिवार में भी ये प्रथा चलत रहिस हे। एमे ना वेद के भाव हे, अहिंसा परमो धर्मः। अहिंसा ही हमार धर्म हे। कइसे नहीं कथे गा? अहिंसा परमो धर्मः, धर्म हिंसा तथैव च। धर्म हिंसा तथैव च। धर्म के लिए अगर हिंसा भी करना पड़े तो वो हमारे लिए धर्म है। भगवान कसम कहा तो जिन कहिथे, ओला पूछ देबे, ये कते कर लिखाय कहिके ना, तो हालत खराब हो जाही ओकर। कहीं नहीं लिखा है भैया, धर्म हिंसा तथैव च। कहीं नहीं लिखा है। कहीं नहीं लिखा है। हम तो पूरा खोजेन गा। गीता ल खोज डरेन, महाभारत ल खोज डरेन, एक बार नहीं, 10 बार, 50 बार खोजेन सर, धर्म हिंसा तथैव च नहीं है। पता नहीं कौन व्यक्ति मन हा हिंसा करवाना चाहत हे, हिंसा करवाना चाहत हे। जी। भारत सबसे महान काबर हे? अहिंसा परमो धर्म। अहिंसा ही हमर धर्म हे, हिंसा नहीं हे। अउ हमर धर्म कहथे अहिंसा परमो धर्म, अउ धर्म ही हिंसा करवाथे बकरा कटवा के। अगर धर्म ही हिंसा करवाए बर लग जाए, तो अधर्म काला कहे? तो अधर्म काला कहे? धर्म ही बकरा काटना है तो अधर्म काला कहे? तो बहुत परिवर्तन होत हे सर। जी। अउ सत्य आदमी ला आज नहीं तो कल समझही सर। समझही। आज नहीं तो कल समझही, ठीक है। जी। आज नहीं तो कल समझही। बहुत अध्ययन करे बर पड़िस होही भैया आप मन ला, जब ये गाना के जो लिखे शुरुआत करे हो आप मन ह, तो शास्त्र के बहुत अध्ययन करे बर पड़िस होही। कतेक आप मन ला एखर लिखे में, मतलब गाना लिखे में आप मन ला मेहनत करे बर पड़िस, कठिनाई के सामना करे बर पड़िस? लगभग साल भर लग गे बड़े भैया जी। जी। साल भर लग गे, मतलब प्रमाण ढूंढत ढूंढत ढूंढत, फिर वेद से प्रमाण, महाभारत से प्रमाण, अलग अलग ग्रंथ से प्रमाण है, वो नीचे में प्रमाण के नाम है ओमे। बहुत अकन और भी गीत बनाए हो आप मन ह, जैसे करनी के मैं फल पाहूँ, वो भी बहुत ही परिवर्तन वाला गीत है। आप ला बताओं, मोर गाड़ा गाड़ा जोहार हिट होइस ना, सुपर हिट होए के बावजूद भी मैं रायपुर में कभी कदम नहीं रखे हूँ, कार्यक्रम नहीं करे हूँ। करनी के मैं फल पाहूँ आइस ना भैया, गीत बहुत जबरदस्त है। करनी के मैं फल पाहूँ, कोन ला अब दोष लगाहूँ, अब नहीं सहावय पीरा वो, मैं तो राजा हीरा वो, अब ले जाता है। मतलब जीवन में इतना अत्याचार करे हूँ मैं, अब ओकर फल जब मोला मिलत है ना, तो ये दर्द सकरात नहीं है। अब मोला सीधा ले जामा। तो वहाँ जतका गुंडा, डाकू, लूटने वाला सब दिखाए भैया। उघरा हो दिखाए। अच्छा। एमे चाकू पड़े हे, एमे चाकू पड़े हे, पीठ में चाकू पड़े हे। और आपके गीत हमर जिंदगी सुधार दिस भैया। जी। हमर जिंदगी में अगर एक झन के भी जिंदगी अगर सुधर जाथे, संवर जाथे, या अधर्म ल छोड़ के धर्म के रास्ता पे चलत हे, मार काट ल छोड़ के, हत्या डाक, एला छोड़ के आदमी ह सही रास्ता पे चलत हे, तो हमर जिंदगी तो धन्य है ना भैया। बिल्कुल, बिल्कुल भैया, आप मन ह बहुत नेक कार्य करत हो अपन गीत के माध्यम से। मैं कहत रहे हूँ भैया, ये गाना ला हमार दर्शक मन ला दू लाइन सुनाते हो, का कहत रहे हो? हाँ। सतयुग द्वापर त्रेता के दानव, करे बिकट अत्याचारी। सतयुग द्वापर त्रेता के दानव, करे बिकट अत्याचारी। तैं करे संहार ऊकर, जेन रिहिस दुराचारी। ये बेजुबान के का गलती हे, का करिन हे पाप वो। खून के धार बोहावत हे दाई, होथे बड़ संताप वो। बेजुबान के बलि तैं मांगे दाई, का तोरो अंतस नइ रोथे? तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। बहुत सुघर भैया। और मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, मैं ये गाना जब सुने हों तो मोर आँखी ले आंसू आ गए बिल्कुल। तो मोर से रहा नहीं गिस, आप मन के पास आना है, ऐसे करके मैं सोचे हूँ और आप मन के पास आके गोठ बात करके ये गाना के बारे में जाने की इच्छा होइस हे। तो बिल्कुल आप मन के तो एक बार बहुत बहुत धन्यवाद कि इतना सुघर गाना बनाए हो समाज ला संदेश दे बर। ओखर लिए तो आप मन ला बहुत बहुत धन्यवाद है। मैं कहत रहे हूँ एक आध ठन अउ गाना सुनाते हो, का कहत रहे हो? अभी नवरात्रि भी चलत है, तो आप मन के एक और कोई भक्ति गीत सुन लेते हैं, कहत रहे हैं। एक मोर नवा गीत अवैया है अभी, वही सुना देत हूँ। एमे कहानी है सर, आजकल जिन दाम्पत्य के बेटी बेटा नहीं रहे ना, तो गांव में जानत हस तो गांव मन में ये बांझ कहि देथे, भक्ति कहि देथे, एकर चेहरा लइका पारथे तेला छीन के लेग जाथे। तो कई झन एला बर्दाश्त नहीं कर पाए पीड़ा ला समाज में, तो दुर्व्यवहार ला देख के तो कई झन फांसी हरो के जहर खा के मर जाथे। ये गीत ना हमर समाज ला आईना दिखाए बर, धर्मशास्त्र हमला का कहिथे, धर्मशास्त्र से जुड़े गीत हे। ये गीत ल देखे के बाद काकरो मन में वो गलत भावना नहीं आए और हमला संदेश देहे कि जेकर बेटी बेटा नहीं हे, वो लोग करना का चाहिए। ये गीत में कल रिलीज होही ये गीत ह। जी, जी। वो गीत ला सुना देथों सर आप ला। नव रूप लेके आबे, ओ मोर घर के मान बढ़ाबे। नव रूप लेके आबे, मोर घर के मान बढ़ाबे। मोर घर दाई वो बेटी बन के आबे, मोर घर दाई वो बेटी बन के आबे। बहुत सुघर भैया। आपो मन एक ठन गाना सुना देते हो, कहत रहे हो, आपो मन के स्वर ला सुन लेते ना। जी। भक्ति सॉन्ग भी है ना? ये गीत के अंतरा ल सुना दो। नइ हे मोर औलाद कोनो ता। नइ हे मोर औलाद कोनो ता, देथे सब ताना बोली। बेटी बन के मोर घर आजा, भर दे माँ खाली झोली। नइ हे मोर औलाद कोनो ता, देथे सब ताना बोली। मोर घर बेटी बन के आजा, भर दे माँ खाली झोली। बहुत सुघर। जात जात अउ का संदेश देना चाहू आप मन हा? मैं समाज ला यही संदेश देना चाहूँ कि हमारा सनातन धर्म जो है, वो अहिंसा परमो धर्म के भाव रखने वाली है और हम तो सकल जगत के मंगल कामना के भाव रखने वाला हन। इसीलिए हमर वेद में कहे गए है कि सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुख भाग भवेत्। तो एकर ये जो मंत्र है, ये में केवल हमर भारतवासी ही नहीं, संपूर्ण विश्व, चर अचर और सकल, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, जितना भी जीव जंतु ये सृष्टि में निवासरत है, वो सब के मंगल कामना के भाव रखथे। हमर सनातन धर्म इतना महान है। जी। और हमर सनातन धर्म में बलि प्रथा के कहीं भी समर्थन नहीं किए गए हैं। वैसे मनुष्य ये जगत में सबसे ज़्यादा विचारशील प्राणी है, सबसे बुद्धिमान प्राणी है, सबसे शक्तिशाली प्राणी है, लेकिन दुख के बात ये है कि वो अपन शक्ति के प्रयोग निरीह, बेजुबान, निर्दोष जीव के हत्या में करथे। जिन जीव के संरक्षण करना चाहिए, जिन जीव के रक्षा करना चाहिए, वो जीव के हत्या करत हे। और ये सबसे बड़े दुर्भाग्य के विषय हे हमर सनातन धर्म के। अउ व्यक्ति अपन निजी स्वार्थ के लिए शायद जो भी करे, लेकिन दुख के बात सबसे ये लगथे मोला कि धर्म के नाम पे जो पाखंड करथे, जो पवित्र स्थान हे, जहाँ मन शांति के लिए, आत्मिक शांति के लिए लोगन जाथे, विचार ला शांति प्रदान करे बर, वो जगह ला अपवित्र करके आज विधर्मी मन के रास्ता में चल के दूषित किए जात हे। ये सबसे बड़े दुर्भाग्य के विषय हे। अउ एक प्रश्न कमेंट में आ रहिस हे, वो प्रश्न के मैं जवाब देना चाहत हूँ भैया। वो लिखे रहिस हे कि बलि प्रथा तो पहले से ही चले आत हे, हमर हिंदू धर्म के ये प्रथा हरे, अउ अगर बलि प्रथा के समर्थन धर्म ग्रंथ में नहीं हे तो बलि देथे तेला माता स्वीकार कैसे करथे? तो मोला ओकर से प्रश्न करना हे कि आपके पास का ऐसे प्रमाण हे कि जेन आप बलि देथो ओला माता स्वीकार करथे? वो प्रमाण आप मोला दे दो, है ना? बहुत सुंदर सवाल आप। आप प्रमाण दो कि जेन बलि देथो वो बलि ला माता स्वीकार करथे। अउ अगर आपके पास ऐसे कोई प्रमाण होही तो हमू मन ह ओकर विषय में विचार करे के कोशिश करबो कि सच हे या गलत हे। अउ माता ऐसे कुछ कर ही नहीं सके भैया, हो ही नहीं सके ये, मतलब कि कोई जीव के हत्या करो वो स्वीकार करे, ऐसे नहीं। व्यक्ति अपन दोष ला छुपाए बर अपन, और बलि भी देथे तो कौन से चीज के देथे? जेन चीज ला अपन खुद खाथे, अन्य चीज के बलि नहीं दे। मतलब जेन ला वो खाथे, जेन ओकर जुबान के स्वाद में हे, उही चीज के बलि देथे, अन्य जीव के बलि काबर नहीं दे? दुनिया में अनेकों जीव हे। देखो, करुणा तो हर जीव के प्रति होना चाहिए। मैं ये नहीं कहत हूँ कि कोई भी जीव के बलि दो, लेकिन भाव ये कहना चाहत हूँ, ओला समझना है कि खाथे तिही चीज के बलि ही काबर देथे, दूसरा चीज के काबर नहीं दे, ये कहना है। अउ माता स्वीकार करथे, इसे कहाथे, तो माता स्वीकार करथे, वो चीज के प्रमाण दे दो। एक ठो गाँव में भैया, एक देवता रहिस हे, डूबथे वो। और मित्र मन रहे ना मन ह, तो बताइस कि शीतला माता में बकरा सूरा कटथे, तो ओला पूछेंव, "ते देवता जुपता ते जानथस नहीं भैया?" "कुछ पता नहीं चले भैया।" अच्छा। "कुछ पता नहीं चले। ओकर बाद का होथे मैं खुद नहीं जानूँ," इसे किस। तो सूरा बकरा देथे, ते कोन बताथे, ते बताथे, माता बताथे। "मैं कुछ नहीं जानूँ, माता बताथे," इसे किस। एक दिन जुब्बे ना भैया, त मैं तोला पूछूँ, "ते जान रे शीतला माता बंधा गे हे, शीतला माता बंधा गे हे, त सूरा लागी, बकरा लागी।" मैं पूछूँ तोला, मैं जेब में के रुपये धर के गे हूँ, मोर ये जेब में का धरे हूँ, मुट्ठी में का धरे हूँ, जब अतका ल जान सकथस कि शीतला माता बंधा गे, बकरा काटबे, सूरा काटबे, त सब ठीक हो जाही। तो अतका ल नहीं जान सकबे कि मोर हाथ में का हे, बता देबे, तब ते सही में भगवान मानबो। जैसे बागेश्वर धाम नहीं करथे, सब चीज बता देथे। तोर पड़ोसी घर में का रखे हे, का हे, का नहीं, भगवान तो सब ल जानथे गा। तो सत्य तो युवा ला ही आवाज उठाए लगही ना, नहीं तो बेजुबान जीव के तो हत्या होबे करही भैया जी। जी। हम ला आगे आए ल पड़ही युवा मन ला। जी, जी। ठीक भैया, बहुत बढ़िया लगिस आप मन से गोठ बात करके, और आप मन बढ़िया संदेश जो आप मन गीत के माध्यम से दे हो, आप मन अपन बात ला भी रखे हो हमर चैनल के माध्यम से। मैं कहत हूँ भैया, जात जात आप मन के दोनों झन के स्वर में एक गीत सुन लेतेन कहत हूँ। गीत गाए के पहले जम्मो श्रोता समाज ला सादर प्रणाम हे। सादर प्रणाम आपके और सादर आशीर्वाद, धन्यवाद। आपके आशीर्वाद के कर्जा अतका है कि जीवन भर हम छूट नहीं सकन। ये आशीर्वाद सदा बने रहे, ये कामना के साथ। हाँ। और हमर भाखा से अगर कोनो ल पीड़ा हो तो ये तो चरण छू के माफी मांगथन। सत्य तो सत्य है, जो धर्म शास्त्र कहथे वही बात लेके चलत हन। हमर निजी विचार नहीं है कुछ ये। और गलत चीज के समर्थन तो हर कोई करथे, लेकिन ये गीत बहुत अच्छा है। जी। तो आप सबके सहयोग के बहुत ज़्यादा कामना है कि आप ये गीत ला जितना हो सके शेयर करो, ताकि समाज में जो ये बेजुबान जीव है, एकर रक्षा हो सके। और हमर माध्यम से अगर कोई भी एक जीव के प्राण रक्षा होत हे, तो ये हमर लिए जीवन के सबसे बड़ी उपलब्धि होही। और आप सबसे यही सहयोग के कामना। हाँ, हमर कोनो एजेंडा नहीं है, न कहीं से हमन पैसा भी नहीं मिले कि हाँ, ये ऐसे कोई प्राण रक्षा होही त हमन ऐसे करत। हाँ। केवल करुणा है, दया है। जीव के प्रति दया भाव हो और समाज में जो कुप्रथा है वो मिट जाए, यही कामना है। तो आप सबसे सहयोग के अपेक्षा करते हुए आप सब ला सादर प्रणाम करत हन। केहे बोले में त्रुटि होना स्वाभाविक सी बात है। हमर बोले में कोनो जगह गलती होइस होही या कोनो ला आत्मिक रूप से पीड़ा होइस होही, एकर लिए क्षमा चाहते हुए आप सब ला सादर प्रणाम। और ये छत्तीसगढ़ी गीत आप गात रहे हो। जी, हाँ। कारी सवरेंगी गाल मा तिल वो, हो, हो, जब ले देखेंव तोला रानी, आ गे हे दिल वो, अनार गोंदा फूल। उवत सूरज के सुंदर हे लाली गा, तोला मिले बर बोलाहूँ, आ जाबे काली ना, मयारू जोड़ी मोर। नदिया नरवा मा बहत हे पानी वो, हो, सीताराम हे गवाही। ये गीत हे सर। बहुत सुघर भैया, बहुत सुघर। जाए के बेरा मैं कहात हूँ, गाड़ा गाड़ा जोहार कर देते हो करके। बस भैया, आप ज़्यादा परेशान नहीं करन आप मन ला। और संगवारी हो, मैं आप मन ला यही बोलना चाहूँ, जो अभी गाना के विषय में हमन जो बात करे हन, तोला का बलि मैं देवंव दाई, आप मन जरूर जाके सुनहू, यूट्यूब में सर्च मारहू आप मन ह, तो मिल जाही। और ये गाना ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू। भैया, जाए के बेरा में बस गाड़ा गाड़ा जोहार बस ला सुना देते हो, फिर आखिरी करबो। मंच सजाए हे तोर अगोरा मा, कब आबे रघुराई मोर। मंच सजाए हे तोर अगोरा मा, कब आबे रघुराई मोर। नर नारी सबो सरन पड़े हे, नाव हवे सुखदाई तोर। तो बहुत बहुत धन्यवाद भैया आप मन के, और वीडियो ले यहीं आखिरी करत हन संगवारी हो। जय जोहार। धन्यवाद आप ला भी भैया कि आप यहाँ तक पहुँचे हो, और हम चाहबो कि मोर मितान चैनल के हमर आदरणीय भैया जी ला आप सब जरूर सपोर्ट करो, सहयोग करो, और हमर तक आहो कर लिए सादर सादर प्रणाम आप ला, बहुत बहुत धन्यवाद सर। गीत ला प्रचार प्रसार करे में हमर सहयोग प्रदान करत गीत ला जब सुने मैं देखे हूँ ना, तो मोर से रहा नहीं गिस भाई, तो मैं भैया ला फोन लगाए हूँ, समय दो ऐसे कि, तो इतना भारी व्यस्तता के बीच में भी भैया समय निकाल के समय दे खड़े, तो मैं बहुत बहुत धन्यवाद दूँ भैया। आपके अंदर छुपे परमात्मा ला प्रणाम है, कम से कम ये भाव आपके मन में कि सब काम ला छोड़ के मोला जाना चाहिए। बिल्कुल। आप ला प्रणाम भैया, आपके अंतर मन के भाव ला। प्रणाम। तो वीडियो ले यहीं आखिरी करत हन संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता दी।